सेंटर में मौजूद आहियूं जिथे इज्तमाही लजा लुट जो शिकार बणियल जेकी औरत आहे शमाइला दस्ती उहा उते मौजूद आहे उन सां उनजा वारिस बि आहिनि। अचो त इन हवाले सां इन खां वधीक तफ़सील वठूं। असांखे हाणे जेके हन ॿाहिरि हन उहे धमकियूं बि ॾियनि था ऐं चवनि था असां तोखे ॾिसी रहंदासीं। बहरहाल असांखे तहफ़ुज़ बि खपे ऐं उन खां पोइ इहे जवाबदार गिरफ़्तार थियनि। हीअ अफ़सोसनाक वाक़ियो आहे। हिकिड़ी छोकिरी पंहिंजे हस्बैंड सां वञे पई घर, उनखे रस्ते मां खणणु ऐं पंहिंजो पुलिस जी गुंडागर्दी इन मां नज़र अचे थी त हिकिड़ी ग़रीब वेचारी छोकिरीअ खे उनखे अगवा करे उनखे तशदुद जो निशानो बणाए, उनजे हस्बैंड खे निशानो बणाए ऐं उन सां रेप कयो वियो आहे। ऐं 4 ॾींहंनि उन्हनि खे एतिरो त पंहिंजो असर में रखियो वियो आहे त हू FIR दाख़िल कराइण लाइ थाणे ते न पिया अचनि। जॾहिं लोकल असांजे सहाफ़ियुनि खे ख़बर पई आहे ऐं उन्हनि खे हिमत वधाई आहे ऐं असां हिते आया आहियूं त कल्ह हिननि जी FIR थी आहे। माना मकान ट्रिपी आयासीं, मकान ट्रिपण सां ई असांखे पुलिस अची वरितो आहे। पुलिस अची वरितो आहे जे हिन सां माई सां जादी कए थो। असां चयो न आहे असांजी ज़ाल आहे। ॿुधी त असांखे चंबो हुनखे बि ऐं शेख खे बि ऐं मूंखे बि ऐं पोइ खणी वई गाॾी ते। वारसनि जो इन खां अलावा चवणु आहे त जेके जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे। हिननि इहो बि चयो त पुलिस सहकार त करे पई पर जवाबदार जेके आहिनि उहे रहियल जेके जवाबदार आहिनि उहे फौरी तौरु गिरफ़्तार करे खेनि इंसाफ़ ॾिनो वञे।